जय जोहार, मैं हूं तपेश जैन और हम लोग रंग मंदिर में हैं। छत्तीसगढ़ी गानों की एक प्रतियोगिता संगीत सुरताल के यहाँ पर आयोजित किया जा रहा है। सबसे अच्छी बात है, हमारे साथ में पद्मश्री आदरणीय श्री मदन चौहान जी हैं, जिनका गाना, बड़े भक्त हैं हनुमान जी के, और भक्ति भाव के साथ में लहर लहर लहराए झंडा हनुमान जी का बहुत ज़बरदस्त फेमस भी हुआ और अंतःकरण के साथ में गाते हैं। सुरता करते हैं हमारे पुरखा के स्वर्गीय विजय कुमार पांडे जी की, जो छत्तीसगढ़ी फिल्म बनाई उन्होंने 1965 से 71 तक घर द्वार, उसकी भी याद करते हैं। जयप्रकाश पांडे, उनका परिवार याद करता है अपने उनके पुरखे को, कि जो उन्होंने छत्तीसगढ़ राज्य का सपना देखा, छत्तीसगढ़ की बात की और उसके समय में जो गाने थे, मोहम्मद रफ़ी साहब, वर्ल्ड लीजेंड, जिनकी बात ही अलग है, उन्होंने इसमें गाना गाया। आज भी उनके गाने बड़े फेमस है और बहुत सारे मंचों पर गाए जाते हैं। बहुत अच्छी बात है, हमारे साथ में गायक भी बहुत सारे हैं और संगीत सुरताल के एक अच्छा प्रोग्राम, उदय दास जी पिछले कई सालों से संगीत के क्षेत्र में काम करते हैं। गुरु जी, बहुत अच्छा लगता है आपका आशीर्वचन और झंडा लहराए तो झंडा छत्तीसगढ़ का, छत्तीसगढ़ की माटी, ओकर भाखा, बोली और गाना के सुरताल, आज संगीत सुरताल के आयोजन होत है। स्वर्गीय विजय कुमार पांडे ला भी सुरता करथन, का कुछ कहिबो आप मन? ये इस तरह के जो आयोजन है, हम लोग तो छत्तीसगढ़ के शुरुआती दौर के, जिस समय लोकगीत स्टार्ट नहीं हुए, उस जमाने कलाकार रहे हैं। मेरे मित्र थे शेख हुसैन, चना के दार राजा, चना के दार। गुल गुल भजिया खा ले, मन के मनमोहनी, इस तरह के लोक गायकी का शुरुआत में हम लोगों ने वो किया। इसके बाद सब ये शुरू हुआ, लेकिन शुरू के दौर में मनु नायक जी, पांडे जी, ये लोग घर द्वार का जो उस समय काम किए, एकदम शुरुआती दौर था और हम लोग उसके साक्षर गवाह हैं। तो अच्छा लगता है इस तरह का आयोजन देख के, और खासकर उदय दास जो है, जी। अच्छा, ग्रामीण अंचल में जाके जो नए नए टैलेंट खोजता है ना, जी, जी। ये अच्छा लगता है। बताते भी हैं आके उदय दास जी, तो मैं बोलता, "अच्छा है यार, निकालो यहाँ से जो टैलेंट है उन लोगों को।" और उसके ऊपर मैं भी काम करता हूँ। अब तो मैं रिटायर हो गया हूँ, तो यही काम करता हूँ। कुछ अच्छे बच्चे आते हैं ना, तो उनके लिए काम करता हूँ बराबर। प्रेरणा है, पद्मश्री भी आपको मिला, छत्तीसगढ़ के लिए फख्र की बात है। वो गाना आपका दो लाइन हम लोग सुनना है आपके। लोकगीत सुनोगे कि क्या सुनोगे? लहर लहर लहराए तो हिंदी गाना है। जी, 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 लोकगीत अगर लोकगीत है, हाँ, संगीत सुरताल के जो है, हाँ, हाँ। उसी पे गायन प्रतियोगिता। तोरे सुरता मा सुरता समा गे रे मयारू के दोस, मयारू के दोस। तोरे सुरता मा सुरता समा गे रे मयारू के दोस। मंदिर घटौंदा भरे ला गगरी, भरे ला गगरी, भरे ला गगरी, भरे ला गगरी। तेहा पचरी मा बइठे बजाए बंसुरी, मयारू के दोस, मयारू के दोस। तोरे सुरता मा सुरता समा गे रे मयारू के दोस। आदरणीय चौहान जी, बहुत अच्छी बात है। आज भी मिठास है इस उम्र में। नए जो गायक आ रहे हैं छत्तीसगढ़ी के, उनको क्या कुछ अपनी तरफ से संदेश या कोई बात आपके मन में है, वो कहना चाहेंगे? मैं सिर्फ इतना ही कहूँगा, मैं तो अब रोज नहीं, जैसे अभी राजेश भाई हैं, राम कुमार, हम लोग सब मिलते हैं, अच्छे अच्छे आर्टिस्ट आते हैं वहाँ पर, तो प्रयास ये रहता है हम लोगों का कि आप नया कुछ करिए, लेकिन माटी की सोंध को मत भूलिए। क्या बात। बहुत अच्छी बात। बहुत सुंदर। आप उसके अंदर, भाई, युग बदलता है, चेंज आता है, चेंज करिए, लेकिन साथ में माटी की सोंध को जिंदा रखिए। बस इतना ही मैं उनसे रिक्वेस्ट करता हूँ। विजय कुमार पांडे के पुण्यतिथि रहिसे कल। हाँ, हाँ। तो ओखर भी घर द्वार के कोई गाना वाना भी सुरता आथे का मन की, का कैसे करके रफी साहब के? नहीं, वो याद नहीं होगा। अच्छा। पांडे जी सुनो, सुनो, हाँ, जी। संगवारी रे। नहीं बोला यार, नहीं लेना, आप ही गुनगुना दो। पांडे जी क्या कहेंगे विजय कुमार पांडे की आज? बहुत सौभाग्य हे कि आज सरस्वती पुत्र मन के सानिध्य हमन ला मिलिस हे। अउ मोर बड़े पिताजी मदन चौहान जी के, विजय पांडे के समय के, हाँ। वो समय के आदमी हे, एकर घर में खेलर कूदर हमन ले, हमर पिताजी ले जाए, जावन एकर घर में। हरी हरी। अउ दाल भात चाउर एकर यहाँ जो बने ओकर टेस्ट आज तक छत्तीसगढ़ में कहीं नहीं मिल पाए हे हमन ला। अउ मदन भी हे, पिताजी हे हमर, पुराना जो संस्कृति हे ओला जिंदा रखे हे। सबसे बड़ा बात यही सबसे बड़े बात ये है, हमर गौरव की बात है कि हमर छत्तीसगढ़ के गौरव है। अउ आज छत्तीसगढ़ के रत्न सरस्वती पुत्र मन के पहला कार्यक्रम होथे, जो छत्तीसगढ़ी सुर संताल पखवाड़ा करवात हे, अउ विजय पांडे जी के स्मृति में करात हे, लोक कलाकार के उपयोग में करात हे। एकर लिए मैं बधाई देत हूँ, धन्यवाद देत हूँ। अउ श्रोता मन भी जो आहे दूर दूर से, कलाकार मन आहे, वो मन ला पायलगी करत हूँ। अउ पहली तो मोर गुरुदेव मैं प्रणाम करत हूँ। वो विजय पांडे तो नहीं रहिस बेचारा ह, पर वो ओकर बड़े भाई मदन चौहान जी हे, जो आज सुरता करत हे, ओकर लिए मैं बारंबार प्रणाम करत हूँ। बहुत अच्छी बात है हम लोग के लिए। सभी के जो प्रतिभागी है आज, चयन भी होगा, एक कोई जीतता है, कोई हारता है, लेकिन हिम्मत नहीं हारना है। इसी तरीके से साधना में लगे रहें, संगीत की साधना और माटी की जो सुगंध है अपनी, माटी की जो सौंध है, उसको बनाए रखें। छत्तीसगढ़ी मा भी गोठियाओ, पढ़ो, लिखो और गाना गाओ, और एकर संस्कृति, हमन मन के रीति रिवाज और तिहार ला सब मन आप मनाओ। मैं तपेश जैन, नरेंद्र ठाकुर के साथ में जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय।